नमस्ते, ज्वजलपा। जिगु नां दिलीप कुमार महर्जन। जि कीर्तिपुर नगरपालिका वडा नम्बर 10 तननी निवासी खः। थन जिमु तननी टोलय् दाफा खलः, तननी दाफा खलः धकाः चाहिँ न्हापांनिसें जुया वयाच्वंगु खः। वयां नं न्ह्यःया खँ ल्हाये जूसा झी चाहिँ पुन्हि गुथि धकाः चाहिँ नां तयाः चाहिँ वयाच्वंगु। आः वयाः चाहिँ नि झीसं समग्र टोलया नां तयाः चाहिँ न्ह्यःने वने दःसा ज्यू धइगु कथं तननी दाफा खलः धकाः चाहिँ झीसं न्ह्यब्वयाः चाहिँ वयाच्वनागु। झीगुपट्टि थ्व दाफा खलः गयुपट्टि थ्व संस्था धकाः धाइबलय् चाहिँ छगू धायेगु खःसा सांगीतिक छगू मण्डली धकाः धाःसां नं ज्यूपट्टि जुल। अय्‌नं नं उके झीसं संगीत पक्षयात नं कयाः अझ झीगु सामाजिक पक्षयात झीसं टोल समाजयात गय् यानाः न्ह्यब्वयेगु धइगु हिसाबं चाहिँ नि छधी छप्पँ यानाः चाहिँ वनेत छगूपट्टि जरिया धाये थें छगू क्लु तयाः व उके चाहिँ कःगाका यनीपट्टि चाहिँ त्वः तयाः दय्‌कातःगुपट्टि झीगु संस्थाया रूपं चाहिँ जिं थुके चाहिँ मतिइ याना का थ्व तननी दाफा खलः चाहिँ। थ्व न्हापा न्हापा जूसा झी बा बाज्यापिन्सं नां जक तयाः अथें चले याना वयाच्वंगु जुल। तर आःया हिसाबं चाहिँ छगू धायेगु खःसा सरकारी आधिकारिक निकायलय् दर्ता जुयाः वने दःसा चाहिँ लिपा लिपा तक नं छुं न छुं याना वनेगु अःपुइगु जूगुलिं जिमिसं चाहिँ 2073 सालय् चाहिँ संस्थायात जिल्ला प्रशासन कार्यालयलय् दर्ता यानाः आः विधिवत रूपं सरकारयागुपट्टि नियमय् च्वनाः चाहिँ थ्व संस्थायात न्ह्याका वयाच्वना। उके दर्ता याना वये धुंकाः चाहिँ झीगुपट्टि थ्व सामाजिक संस्था जूगुलिं झी नितान्त थुके व्यावसायिक प्रयोजनया लागि छुं नं जुइ मखु जुल थुके। झीसं दर्ता नं वया हिसाबं अन उल्लेख याना वइगु जुयाः झीसं थन चाहिँ ज्या यायेगु धइगु हे झी न्हापांनिसें परम्परांनिसें न्ह्याना वयाच्वंगुपट्टि दाफा संस्कृति हे जुल। अले झीगुपट्टि गुथि परम्परा छगू धायेगु खःसा गुथि परम्परायात न्ह्याका वनेगु। व गुथि परम्परालय् चाहिँ नि झीसं खालि दाफाया रूपं जक मस्वःसे थुके झीगुपट्टि संस्कृति स्वानाच्वंगु दु, थुके झीगुपट्टि संस्कार स्वानाच्वंगु दु, थुके धायेगु खःसा शिक्षा नं स्वानाच्वंगु दु। झीसं व नं छगू थुइकेमाः थुके। थुके खालि संगीत रूपं जक मकासे झीगु संस्कार, संस्कृति, अले व हे चिज चाहिँ नि आः वयाः चाहिँ नि झीगु नेपाःया छगू गहना थें जुयाच्वंगु दु। झीसं नेपाः देशं चाहिँ झीसं ब्वयेगु धइगु हे छु दु ले धइगु खःसा प्राकृतिक सुन्दरता व झीगुपट्टि देशय् दुने च्वंगुपट्टि कला, संस्कृति। संस्कृति धइगु सुइके दु धकाः धाइबलय् आःया हिसाबं खँ ल्हाये जूसा झी नेवाः जातितय्‌के दु। व हे हिसाबं झीसं क्यनाः आःया हिसाबय् झीसं पर्यटन क्षेत्रय् चाहिँ यक्व धिसिलाका वने फइगुपट्टि चाहिँ अवस्था चाहिँ दु का। झीगुपट्टि थ्व दाफा खलः सञ्चालन ला नितान्त झीगुपट्टि टोलय् च्वंपिं मांबा दाजुकिजापिनिगु हे ग्वाहालि, अले ग्वाहालि रूपं जक हे चले जुयाच्वंगु हे धायेमाः का। अले आः वयाः जक झी स्थानीय सरकारयागुपट्टि आः थ्व जुन सिंहदरबारया सरकार स्थानीयलय् वल धकाः धाइ। व स्थानीय सरकार वये धुंकाः जक स्थानीयं नं भतिचा चासो तयाः चाहिँ थ्व संस्कृति पक्षयात नं भतिभति छुं नं याये मयाल धकाः धाये मज्यू। छुं न छुं चाहिँ नि यानाच्वंगु, ग्वाहालि यानाच्वंगु दु। व हे हिसाबं झी मेमेगु संस्थापाखें नं छुं न छुं थन झीसं कार्यक्रम याइबलय् झीत चाहिँ नि अय् मनकारी मनूतय्‌पाखें चाहिँ नि झीत चाहिँ ग्वाहालि बियाः झीगुपट्टि संस्था आः तक न्ह्यःने वनाच्वंगु खने। आः जिमित ग्वाहालिया रूपं खँ ल्हायेगु जूसा न्हापा जिमि तःधंगु दाफा खलःलय् चाहिँ थाय्‌यागुपट्टि अभावं यानाः करिब करिब जिमिसं थ्व जिमुलिं जिमिसं दाफा व दाफा बाहेक नं देवी प्याखं नं सञ्चालन याना वयाच्वंगु दुगु जुल। व देवी प्याखं चाहिँ नि नितान्त व्यक्तिगत छेँय् च्वनाः याये माःगु जूगुलिं यक्व हे कठिनाइ, यक्व हे अप्ठ्यारो परिस्थिति वयाः अले स्थानीय सरकार गुबलय् 73 सालय् वल, 72 सालय्। अले वय्‌कःपिन्सं जिमिसं अपिल यानाः धयाः ग्वाहालि फ्वनाः अले वय्‌कःपिनिगु हे ग्वाहालिं नगरपालिका अन प्रतिनिधि सभा संसद विकास कोष अनंपाखें नं जिमित ग्वाहालि वयाः हे जिमिसं थःगु हे तःधं धापाखलःया आखः छेँ भवन दय्‌के फु अवस्था खः। आः छुं न छुं थन कार्यक्रम यायेमाल धकाः धाःसा, दे प्याखं स्यनेमाल धकाः धाःसा, जिमि चाहिँ मेपिनिगु छेँ, मेपिन्त ज्यामि छेँक अप्ठ्यारो जुइक वने म्वायेक जिमिसं थःगु हे तःधंनि धापाखलःया आखः छेँय् च्वनाः चाहिँ नि विभिन्न कार्यक्रम सञ्चालन याये फइगु चाहिँ अवस्था आः थन चाहिँ दु। अथे हे जिमित चाहिँ नि थ्व देवी प्याखं अले धाफायात आःयागु हिसाबं गय् यानाः सञ्चालन यानावनेगु, अले उकिया उपरि चाहिँ उकिया नं ज्ञान जिमित बीगु कथं चाहिँ नि जिमित 2-3 वर्ष न्ह्यःनासें स्वापू तयाः सतौरी सेन्टर फर आर्ट्स पाखें पुष्पाजीपिं, प्रणव दाइपिं वयाः चाहिँ नि झीसं आः झीगुपट्टि संस्कृतित न्हापा बाजे बराजुपिन्सं थें चले याना वनी फिनां नं अझ पृथक ढंगं चले याना वने दःसा झीगु न्हूगु संस्कृति, न्हूगु पुस्तायात न्ह्यःने वनेत त्यव जुइ धइगु कथं चाहिँ वय्कःपिनिगु सल्लाह सुझाव कथं जिमिसं चाहिँ नि विभिन्न दाफा थाइबलय् हे न्हापा जूसा लछि यंक जिमि वर्षय् प्यकः प्यू सिजन दाफा थाइगु संस्कार दु जुल। अले उके नं खालि दाफा थाल, छौ न्हापांनिसें याना वयाच्वंगु जक धाल। व जक पुरा यायेगु हिसाबं मगासे थुसिनां हे जिमिसं विभिन्न स्कुलतय्त, मस्तय्त हयाः झीगु दाफा संस्कृतित ब्वयेगु ज्या, अले मस्तय्त मचांनिसें झीसं दाफा संस्कृतिया बारे ज्ञान बी फल धकाः धाःसा लिपतय् नं वय्कःपिं उके अट्याच जुया वइ धइगुपट्टि मनं तुनाः अय् कार्यक्रम नं याना। अले येँ थीथी थासय् च्वंगुपट्टि दाफा खलःतय्त हयाः थन हयाः छौ अन च्वंगुपट्टि दाफा संस्कृति व थन च्वंगुपट्टि इन्टर्याक्ट याये थें छौ कार्यक्रम नं अय् नं याना। अले अथे समाज नाप गय् यानाः झीगुपट्टि सुरक्षा निकाय स्वयाः, सुरक्षाया लागि नं झीसं विशेष रूपं ध्यान बियाः प्रहरी निकाय नाप समन्वय यानाः झीथाय् दाफा खलः सञ्चालन जुयाच्वनीबलय् हयाः सरसल्लाह यानाः झीगुपट्टि त्वाः थाय् बाय् गय् यानाः बांलाकेगु, गय् यानाः सुरक्षित रूपं न्ह्यःने वना वनेगु। अले आःयापिं न्हू जेनेरेसनतय्त कुलतय् मछ्वसे झीसं कम से कम थ्वयापट्टि एक्स्ट्रा एक्टिभिटिजया रूपय् झीसं थ्व दाफा संस्कृतित तयाः उके साथसाथै मेमेगुपट्टि खेलकुद, साहित्य, अयुलिं नं झीके थ्वयापट्टि स्वाकं दुगुपट्टि जुयाः झीसं विभिन्न कार्यक्रम चाहिँ नि झी विभिन्न संस्थापाखें ग्वाहालि दुगु कथं झीसं न्ह्यवनाच्वंगु खः। अब झी मेगु संस्था, झी स्थानीय निकाय वय्कःपिन्त स्वापू तयाः ग्वाहालि कायेगु कथं चाहिँ आःया हिसाबं चाहिँ नि जि तःधं दाफा खलः संस्थाय् चाहिँ नि अध्यक्ष जूगु नातां नं, अले जि धायेगु खःसा, अले पिनेयापट्टि एक्टिभिटीलय् भतिचा यक्व संलग्न जुयाः नं, अले मेपिं चाहिँ आः तक अयुलिं मजू जूगुलिं अयुलिं चाहिँ आः चाहिँ जि हे न्ह्यःने वनाः जि हे मेयर, वडा अध्यक्ष, नगरपालिका जुल, वडा जुल, प्रहरी निकायलय् जुल, मेमेगु थासय् नं आःयात धायेगु खःसा जि, अले जि लगायत आः न्ह्यःने वयाः साथ बियाच्वंपिं मिलन, धन्यमान, अले दिलीप, अथे हे टोलय् च्वंपिं मेपिं दाजु किजापिं कबिन, राजकुमार, इपिं यक्व दु। इपिं दक्वसितं नं सुभाय् बिसें इमिगुपट्टि साथ हानं नं दइ धइगुपट्टि जिं आशा याये। वय्कःपिं दक्वस्यां साथ बियाः हे थौं थ्व अवस्था तक जिपिं चाहिँ थ्यंगु दु। आः थुके दुने च्वंगु संरचनाया खँ ल्हायेगु जूसा झीसं थ्व दाफा संस्थायात फर्मय् तयेगु ला छगू कानुनी प्रक्रिया झीसं पुरा यायेत, अले सरकार नाप झीसं समन्वय यानाः सरकार नाप छुं न छुं आर्थिक रूपं, भौतिक रूपं ग्वाहालि काये अःपुइगु लागि जक थ्व झीसं दर्ता यायेमाःगु खः। अले दुनेयापट्टि संरचनाया खँ ल्हायेगु जूसा झी चाहिँ नि थन गुरु, खिं गुरु, बाँसुरी गुरु, म्ये गुरु, कटाङ्गुली धकाः झीगु छुट्टै हे थन नेपाल अधिराज्यभरियापट्टि दाफा व छु, गुथि संस्कृति स्वयेगु जूसा उकिया छुट्टै हे संरचना मेथें दइ का। उके गुरु, च्वय् कटाङ्गुली, नायः इपिं दइ। झीसं थ्व दाफा खलः धकाः संस्था फर्म जुया वये धुंकूसां तक नं थुके अध्यक्ष, सचिव, कोषाध्यक्ष न्ह्याम्ह जूसां तक नं झीसं चाहिँ नि दाफा खलःय् दुने च्वंपिं गुरुबापिन्त कथांगुलि, नायःपिन्त चाहिँ नि च्वय्‌च्वंगु उच्च दर्जा बियाः अले तिनि जक क्वय्‌यूपति संस्थाय् च्वंपिं पदाधिकारीत क्वय्‌च्वंपति दर्जा लानाः ज्या यानाच्वंगु दु। आः यायेत ला वार्षिक रूपं न्ह्याना वनाच्वंगु कार्यक्रम झी अटुट रूपं न्हापा बाज्या बराजुपिन्सं गथे न्ह्याकाच्वंगु झीसं नं अथे याये माःगु जुल। अले उयां ल्यूल्यू आः छुं न छुं भतिचा परिवर्तन यानाः आःयु पुस्तायात गय् यानाः थुके सालियु, गय् यानाः थुके चाहिँ नि एट्र्याक्सन बियाः इमित हयेगु धयु कथं चाहिँ न्हाचः जिं धयाथें फल्चा झी प्यू सिजन धापू थाइबलय् मेथाय् मेमेथाय् च्वंपिं धापूखलःत नाप हयाः इन्टर्याक्ट यायेगु, इमिगुपति इमिथाय् झीथाय् सिनाः नं, जिमिथाय् सिनाः नं नौलो हिसाबं इमिथाय् प्रस्तुति क्यनाच्वंगुपति जिमिसं गय् यानाः ज्ञान कायेगु इमिसं व इमिके च्वंगु। अले वय्‌कःपिन्सं नं थन च्वंगुपति ज्ञान गय् यानाः बियेगु। अयु हिसाबं जिमिसं न्हापा गुबलें मयाःगु चिज चाहिँ नि थुसी चाहिँ यायेत चाहिँ ताःलाःगु दु। अले अथे विभिन्न स्कुलय् च्वंपिं मस्तय्‌त हयाः दाफा संस्कृतिया बारे ब्वं जक ब्वंकी मखुसे इमित लाइभली इमित न्ह्यःने तयाः खिं, ताः, बाबु थुके प्रयोग जुइपति विभिन्न संसाधनत इमित थःयु हे ल्हातं हे थीकाः इमित छगू दुनुगलं हे चाहिँ नि थुके ध्वाचुक ज्ञान बियाः क्यनाः अले थुके लिप्त चाहिँ इमिसं थुके टेवा बी फय्‌केगु धइगु हिसाबं जिमिसं ज्या न्ह्याकाच्वनागु जुल। अले अथे जिमिसं थ्व 2 वर्षयु दौरानय् चाहिँ नि थन झीसं दाफा खलःलय् चाहिँ नि करिब करिब ध्यबि प्याखं मस्यंगु करिब 22-23 वर्ष जुइ धुंकूगु जुल। जिमिसं थुसी चाहिँ नि थ्व दाफा खलःपाखें थ्व कानुनी रूपं जिमिसं दर्ता याना वये धुंकाः अले न्हूगु जेनेरेसनयात चाहिँ झीगुपति ध्यबि प्याखं चाहिँ हस्तान्तरण याना, पुस्तान्तरण याना वनेमाः धइगु कथं चाहिँ नि जिमिसं न्हूगु पिढीपिन्त चाहिँ स्यनाः जिमिसं न्ह्यब्वनागु जुल। अले अथे हे झीसं थन बाँसुरी, खिं मस्यंगुपति चाहिँ करिब करिब खिं थन मस्यंगु 30 वर्ष दये धुंकूगु जुल। बाँसुरी मस्यंगु नं करिब करिब बिसौं वर्ष दये धुंकूगु जुइ धुंकूगु अवस्थाय् नं जिमिसं आः वयाः चाहिँ नि खिं व बाँसुरीत नाप नाप तयाः अझ धायेगु खः, धायेगु माल धकाः धाःसा महिलातय्‌त नं झीगुपति थ्व दाफा संस्कृतिलय् चाहिँ संलग्न याना वनेमाः। थ्व आःयुपति न्हूगुपति जेनेरेसनय् महिला पुरुष समान रूपं कायेगु वनेमाः। छगू रथयुपति निगू पांग्रा धाइगु कथं महिलापिं नं थुके संलग्न जुया वन धाःसा झीगु समाजयात न्ह्यःने वनेत यक्व अःपुइ धइगु कथं थुगुसी जिमिसं महिलापिन्त नं स्यनाः, बाँसुरी स्यनाः आःयुपति थ्व 18 गते जिमिगुपति पिहां वइपति कार्यक्रम नं दु। उके चाहिँ महिलात धायेगु खःसा उत्साहजनक रूपं टोलय् च्वंपिं ततातःकेहेँपिं, भाउजूपिं सहभागी जुयाच्वंगु दु। वय्‌कःपिन्त नं दुनुगलंनिसें यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। उके करिब करिब 35 म्ह महिलापिं संलग्न जुयाच्वंगु दु। अथे खिंलय् धायेगु खःसा जुन 30 वर्ष बाद जिमिसं खिं स्यना, आः नकतिनि स्यनागुलिं नं थुके चाहिँ नि 8 म्ह 10 म्ह किजापिन्सं खिं सय्‌कः वयाच्वंगु दु। उके नं बांलाक हे सकस्यां भाग कयाः बांलाक हे सय्‌काच्वंगु दु। आशा दु वय्‌कःपिन्सं बांलाक यानाः आः वइपति दिनय् चाहिँ नि दाफा संस्कृतित ताःलाका वनी धइगुपति जिं आशा याना। धायेमाःगु खँ ला दक्वं वये धुंकूगु थें च्वं। अय्‌सां नं थन टोलय् च्वंपिं सक्क मांबा दाजुकिजा ततातःकेहेँपिं वय्‌कःपिनिगु हे ग्वाहालिं, वय्‌कःपिनिगु हे साथ भरोसा यानाः झीपिं थुलि तक न्ह्यःने वने ताःलात। आः वइगु दिनय् नं थथे झीपिं दक्वं छधी छप्पँ जुया वन धकाः धाःसा झीसं याये मफइ धइगु छुं नं मदु। झीपिं छधी छप्पँ जुया वनी, झीगुपति थाय् बाय् बांलाका वनी, झीगुपति दाफा संस्कृति, झीगुपति ध्यबि प्याखंत आः सिनाः नं अप्वः झीगुपति गामय्, झीगुपति नगरय्, झीगुपति येँ देय्, झीगुपति नेपालय् जक मखुसे झीगुपति थ्व हलिमय् नं ताःलाक झीसं न्ह्याका वने फयेमा, न्ह्याका वनेत झी दक्वं छधी छप्पँ जुया वने फयेमा धइगुपति जिं मनंतुना। जिगु खँ आःयात थनं हे क्वचाय्‌की। आःयात बाय्, सुभाय्, जय मांभाय्। थ्व प्याखं लालय् ला धकाःपति प्याखं दु अनुसारं थ्व त्वाःया लागि नं छगू शोभा खः। तर झी देशया लागि नं मोहनीबलय् छकः पिहां वनीबलय् तसकं बांलाःगु ताःगु खः। मोहनीया चालं क्वकयाः दशमी खुन्हु जक पिहां वनीगु, चाकः हिला वनीपति थ्व ज्या जुयाच्वंगु खः। आः व अथे यानातुं गुलि नं जितः ताःगु अनुसारं चाहिँ थ्व देवी प्याखं छगू रहे जुइमा धयागु जक खँ मखु कि, झी तःधंगु त्वाःया जक दाफा रहे जुइमा धयागु नं खँ मखु। सकसिगुं नं थासय् दाफा नं रहे जुइमा, सकसिनं नं चले याना वने फयेमा धयागुपति जिं थ्व मनं तुनाः थ्व लालहेरी सम्बन्धय् छुं नं छकूचा खँ धयाच्वनागु थ्व हे खः। लालहेरा प्याखं खंगु मखु, जिं स्वयागु नं मरुनि। थ्व बाःपिन्सं धयातःगु अनुसारं जक थ्वयागु कथा लुमंकाः च्वनागु खः। लालहेरा धकाः धयागु चिज ला, तर बाःपिन्सं नं स्वयातःगु मखुनि का थ्व। यक्व हे वर्ष पुलांगु जुयाच्वन। अय्‌जूगुलिं जिं स्वयागु मखुनि। थ्व देवी प्याखं थन, देवी प्याखं लालहेराया छगू टुक्रा कयाः छगू ल्यंकातःगु जुयाच्वन का। छगू ल्यंकातःगु नं छु जुल, इन्द्रायणी, म्वःपताद्यः, कुमकुम वर्ण म्वःपताद्यः धयागु छगू चाहिँ भात भतेनि धाइ खय् भाषां, झी नेवाः भाषां खायातःम्ह द्यः नं धाइ। म्वःपताद्यः नं चाहिँ द्यःया छगू रूप कयाः चाहिँ थ्व ह्याउँगु ख्वाःपाः पिकयाः अले थन इन्द्रायणी धकाः धयातःगु दु का। अले थ्व लालहेरा नं थुके वनदेवी जुयाः नं वय्‌कः माता चाहिँ बिज्याइगु दु का। आः व कनातःगु ला प्याखं गथे जुयाः दु धयागुपति जिं न्यनाबलय् थ्व लालहेराया प्याखं चाहिँ खः, तर न्हापा खः प्याखं स्यनाः चाहिँ सिधय्‌काः अले लिपा चले याये फइ मखु धयागु हिसाबं चाहिँ लित द्यः फुकं लित तःवं जुल। अले व लित तःवंबलय् चाहिँ अले थ्व ह्याउँगु ख्वाःपाः छपाः धायेबलय् कुमकुम वर्ण रूप चाहिँ म्वःपताद्यः व छपाः ल्यंकातःगु जुयाच्वन। अले व छपाः ल्यंकातःगु कारणं यानाः अले आः थ्व तःधिबाःपिन्सं चाहिँ द्यः छम्ह दु धकाः धाइ, तर दु अनुसारं चाहिँ थन आखलय् हयाः छुमान यानाः चाहिँ प्याखं हुइकातःगु जुयाच्वन का। अले आः व द्यः नं सुथाय् दु धायेबलय् थ्व थन हे त्वालय् क्वय् कुलांचाय् गुजुपिन्थाय् इमि न्हापा इन्द्रायणी जुयाः प्याखं हूगु जुयाच्वन। अले इमिथाय् व अन तयातःगु जुल। अले इमित दुःख बिल धकाः थ्व आखलय् थ्वयात चल्ति याये माल धकाः थन तये हःगु जुयाच्वन। आः तःधिबाःया नां चाहिँ मिनबहादुर खः। अले वं चाहिँ थुकथं थुकथं द खनातःगु जुयाच्वन का। कुमकुम वर्ण म्वःपताद्यः। अले व छगू भागया ल्यंकातःगु खः। व थें नं तुं छम्ह उखे नं थुखे नं धयागुपति खँ सिया नं आः दकलय् लालहेरायापति ल्यंकातःगु हे थ्व कुमकुम वर्ण रूपया द्यः जक छम्ह जुल। अले आः वया हिसाबं चाहिँ आः थ्व कुमकुम वर्ण धइम्ह चाहिँ न्हापा चाहिँ थ्व कुलांचाय् गुरुजुपिन्थाय्, थ्व तःधि त्वाःया कुलांचाय् गुरुजुपिन्थाय् ल्यंकातःगु। अले इमित दुःख बिल धकाः थन सकलें मुनाच्वंबलय् आखलय् चाहिँ थ्व झी न्ह्यागु नं सां चले याये माल धकाः धयागुपति हिसाबं चले याना याये माल धकाः अन तये हल। तये हःबलय् अले सकलें थन त्वाःयापिं बाःपिं थुपिं थुपिं च्वनाः चाहिँ छलफल यात। अले झीसं थन थ्व प्याखं चाहिँ थन झीसं न्ह्याका वनेगु का धयागु हिसाबं चाहिँ अनं हे सुरु यानाः थ्व ह्याउँगु ख्वाःपाः छम्ह जक न्हापा हुइकातःगु जुल का। जिं स्यू कथं व छम्ह जक न्हापा हुइकातल। अले लिपा वयाः चाहिँ भैरव व बर्माइनी न्हापा तःगु जुल, भैरव लिपा तःगु जुल का। अले व लिपा तःगुलिं लिपा चाहिँ अनं हे अले हुइकाः पिहां वयाः अले चालं क्वकयाः नं, चालं क्वकयाः अले थ्व दशमी खुन्हु चाहिँ देशय् चाःहिकाः छेँय् दुधयाः यानाः छुमान यानाः ज्याखँ यानातःगु जुयाच्वन थ्व। आः उके च्वय्‌त हौसला धयागु ला पुष्पां हौसला छकः बिल। अले व थें थें नं तुं दिलीपपिं मुक्तिनाथपिन्सं, थुमिसं चाहिँ छंके वःगु, गुकथं वःगु उकथं च्व छकः अले लुमंकाः झीगु बांलाःसा झीसं बांलाकाः वने, बांमलाःसा छगू चाहिँ गुगु कथं अध्ययन यायेमाःगु खः। अले उके चाहिँ मिले जुयाः चाहिँ झीसं छगू फुसा चाहिँ सफू छगू दय्‌के, छं आम मनय् वःगु च्वयाब्यु धकाः धाःगु कारणं यानाः जिं यक्व गुमय् यानाः व च्वयाच्वनागु खः। लाल हेराया सफू दु धाःगु जिं न्यना। थ्व न्यनागु अनुसार थ्व सफू स्वये मज्यू धकाः सुइत नं क्यना नं मतः। अय्‌जूगुनिंतिं थ्व बाखं गन गन तक दु धइगुपति नं मस्यूनि। बाःपिन्सं, तःधिबाःपिन्सं थ्व तिबः बियाः थ्व प्याखंयात न्ह्याका वयाच्वंगु दु। आः थ्व प्याखं थौं थन तक नं न्ह्यानाच्वंगु दु खःसा नं आः दकलय् न्हापा आः थ्व प्याखंया बाखं छगू च्वयाच्वनागु नं दु ला, च्वयेत नं आः पुष्पां नं तिबः बियाच्वं थें नातुं आः थ्व त्वालय्‌या दाजुकिजापिन्सं नं, काय्‌चापिन्सं नं तिबः बियाच्वंगु कारणं यानाः आः जिं थ्व लुमंका लुमंका च्वयाच्वनागु खः। आः वयाः चाहिँ जिं गुलि लुमंका च्वयाच्वनागु खः, च्वयागु अनुसारं चाहिँ आः जिं मेगु मेगु कापीनि न्हापालाक स्यायेगु, च्वयेगु जुइगु निंतिं अलमलय् जुइगु कारणं यानाः मेगु कापी छपु नं लिकयाः सिसकलमा च्वयाच्वना। आः व सिसकलमा च्वयाः मेगु कापी मसिं च्वयाच्वना। अले आः थ्व मसिं च्वयाच्वनुलिं 34 पाना तक सिधल। आः थ्व 34 पाना तक टाइप यायेगु लागि दिसुइत बियाच्वनागु दु। थ्व बाखं च्वयेत जितः गुलि थाकुल धायेगु खःसा, आः बैस वंगु कारणं यानाः जितः बाखं च्वयेत नं यक्व हे थाकुयाच्वंगु जुयाच्वन। छाय्‌धाःसा आः जिं मिखां नं उलिमछि तेजिलो जुइक स्वये मफु। अले धाये धाये मिखा तिरिमिरि जुयावइगु कारणं यानाः अले व सफू च्वयेत नं यक्व हे टाइम लगे जुयाच्वन। आः जिं थ्व सफू च्वयाच्वनागु नं 77 साल असारंनिसें च्वइगु सफू थौं तक नं पूवंक सिधय्‌के मफुनि। आः वयाः चाहिँ लछि लत्या तक नं च्वयेबलय् सिधइ ला धयागु जिं आश यानाच्वना। आः थ्व मेगु च्वयेगु बाकि दनिगु पति, सिसकलमा च्वयातयागु पति 4-5 पाना अथवा 6 पाना पिहां वयाच्वंगु दु। आः व मसिं च्वयेगु बाकि दनि, व मच्वइनि, आः व 6 पाना चाहिँ वल। अले आः हानं मेगु नं लाल हेराया गनं छथाय् वनीबलय् चाहिँ व जंगलं पिहां वंगु पतिं तक, अर्गोर जंगलं पिहां वंगु पतिं तक जक सिधय्‌कल का। आः सिसकलमा च्वयेगु चाहिँ मखु मिखु मिले मजू लाइ धकाः सिसकलमा च्वयेगु खः। अले आः व सिसकलमा च्वयेबलय् मिले नं याये ज्यू जुयाः सिसकलमा निं न्हापा च्वया। अले आः सिसकलमा च्वये धुंकाः अले मिले जू थक स्वयाः ब्वनाः मिले जू थें च्वन ला, अले प्यन्हं मेगु किताबय् मेगु कापी चाहिँ सरे यानाः च्वयेगु का। छगू पाना च्वयेत समय ला कम से कम चाहिँ बिचाः यानाः च्वये माःगु लागि 1-2 घण्टा नं टाइम लगे दु। अले मिले मजूसा स्याये नं माःगु कारणं यानाः, अय्‌जुयाः सिसकलमा च्वयेगु का। व अले 1.5-2 घण्टा टाइम लगे दुगु कारणं यानाः उकिं नं भचा कठिनाइ का। लाल हेराया प्याखंया छगू भाग ला मनय् चिक्क वंगु छु धाल धाःसा, पद्मकष्ठ देशय् चक्रचूडामणि राजा व पद्मावती रानीया निम्हय्‌सिया सन्तान मदयाः पीर कयाच्वंगु अथवा अले इमिसं अश्वमेध जोग्य याःगु कारणं यानाः अले छम्ह ऋषिमुनि बालसुकी नागराजा जुयाः ऋषिमुनि इमित वरदान बियावंगु जुयाच्वन। अले बालसुकी नागराजा, राजां रितुतौ चाहिँ बेली जुयाच्वन। बेली लाल, लाल जुल ला तिनि जक वया बेली चाहिँ नयेगु नं स्वाद दइ जुल। अले व अनुसारं व हे बेली जन्म जूगु कारणं यानाः व अन धाये छकूचा चित्त बुझे जू बांलाः तायाच्वन। अले हेरा नं थ्व हे कुमकुम वर्ण मन्त्रायिनीया नं सन्तान मदुगु कारणं यानाः व मन्त्रायिनीया क्वखायातःगु हेरा मालय् कुमकुम वर्ण रितुतःगु कारणं यानाः व छकूचा नं व हेरा तज्यानाः लिपा लाल, हेरा तज्यानाः हिरा जन्म जूगु जुयाच्वन। बेलिया फलय् जन्म जूम्ह लाल जुल। अय्‌जुयाः वया लालय् जन्म जूम्ह जुयाः लाल धकाः नां तल। हिरा जन्म जूम्ह जुयाः हिरा धकाः नां तयातल। लाल हेरा प्याखंया जागरण यायेमाः धइगु पति सिया नं। दकलय् थन, थ्व न्हय्‌गू गामय्, तर बसियाँचा, सतुंग, किबुल्चा, पांगा, नगां, छुगां गनं नं मरु थ्व देव प्याखं छगू थन झीथाय् तःधनी त्वालय् दुगु जुयाच्वन। अले तःधं त्वालय् दुगु जुयाच्वंगु कारणं यानाः आः थ्व छगू रय्‌हय् याये फःसा, थ्व छगू चले यानावने फःसा, थ्व त्वाःयात नं बांलाइ, त्वाःयात जक मखु, अय्‌पु किपू द्यःयात नापं यक्व यक्व बांलाइ धकाः बिचाः यानाः थुके चाहिँ सखिनं नं थ्व कथा छगू चाहिँ च्वयाः गथे च्वं छकः स्वये माल धकाः धाःगु कारणं यानाः जिके लुमं लुमं च्वयाः आः थुइत जागरण यायेत चाहिँ न्ह्याकेत, थ्व न्ह्याकेत चाहिँ जिं कोसिस यानाच्वनागु खः। आः तर जि याकःचां जक थ्व न्ह्याके धकाः कोसिस यानाः नं जिं जक नं याये फइ मखु। तर थन त्वाःबाय्‌पिं काय्‌चापिं, दाजुकिजापिं सकलें मिले जुयाः चाहिँ छगू चाहिँ झीसं थ्व चले याना हे वनेमाल, थुइत न्हंके मज्यू धइगुपति सखिनं नं मतिइ तःसा जक थ्व चले जुइगु खःसा, तर याकःचिगु भरं चाहिँ छुं हे ज्या चले जुइ मखु का थन। लालहेरा प्याखं न्ह्याकेत हे जिं नकतिनि धयानि। बांलाकेत हे थन त्वाःबाय्‌पिं सकलें मिले जुयाः थ्व झीसं न्ह्याकावनेमाः धकाः तिबः ब्यूसा जक हे थ्व न्ह्याकावने फइ। आः सुयां नं मरुपनं मवल धकाः धाःसा व तालं चाहिँ थ्व चले जुइ खने मरु। आः थ्व जिं जक यानाः नं मजिल। सकलें मिले जुयाः नकतिनि धाये नं धुन ला, सकलें छधी छपाँय् जुयाः थ्व प्याखं छगू रय्‌हय् यायेमाः जक धयां जक नं मगाः, तर झीगु तःधं त्वाःया दाफा नं चले यानावने फय्‌केमाः का। आः थ्व तःधं त्वाःया दाफलयात लालहेराया थ्व देवी प्याखं छगू चाःहिकीबलय् व जक मखु, अले सखिनं नं चाहिँ थ्व तःधं थ्व प्याखं छगू हःगु चाहिँ तसकं न्ह्याइपुसे च्वं का। अले आः झन मोहनीया दशमी पिकुन्हु पिकायेगु कारणं यानाः सकलें बिरामीतय्‌त तक नं व देवी प्याखं स्वयाच्वनी। अले छाय् धाःसा छगू चाहिँ व बिरामीया छगू बिरामी जक धकाः मतिइ मतसे, अले व प्याखं चाःहिलाबलय् खनी, झ्यालंसां खनी, खनीबलय् चाहिँ व बिरामी नं छुं छुं रोग चाहिँ सान्त्वना जुया वइगु कारणं यानाः, अले उकथं नं थ्व तःधं दाफलयात तसकं तसकं हे बांलानाच्वंगु दु। अले व थें नातुं थ्व आः वयाः चाहिँ नगरपालिकां नं थ्व देवी प्याखं छगू न्हंके मते धकाः तिबः बियाच्वंगु नं दु, ग्वाहालि बियाच्वंगु नं दु का। जितः धाये मास्ति वःगु ला मेगु छुं नं मदु। आः थ्व न्ह्यागु हे जूसां नं सकलें पासापिं वयाः थ्व तःधं त्वाःया दाफल नं न्ह्याकेत चाहिँ सकलें वयाः, सकलें मतिइ तयाः, सखिनं नं मतिइ तयाः थ्व थासय् चाहिँ भेला जुल। मुना वयेबलय्, मुना च्वनीबलय्, अले थ्व थासय् सय्‌का सीका वनीगुपति नं झीगु यानाच्वंगुपति नं दु, उके खुसि तायाच्वना। आः व थें नातुं झीगु न्हू न्हू जक न्ह्याकेगु मखु कि, पुलां पुलां नं पति छुं न छुं झी न्ह्याका वनीगु हे झीगु त्वाःया इज्जत नं खः। थ्व त्वाःया जक इज्जत मखु, बाज्या बराजुपिनिगु तक नं नां कया वनी। का फलानाम्हय्‌सिनं थथे यानाः चले यानावं का, ध्येसकम्हय्‌सिनं थथे यानाः चले यानावं। आः थ्व मस्तय्‌सं थुकथं बांलाक चले यानावल धकाः धइपति त्वालय् जक मखु, देशं, थ्व किपू देशं नं सखिनं नं थ्व तारिफ यानाच्वंगु दु, स्वयाच्वंगु दु।